नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे मोर छोटे से मिनी ब्लॉग में। अभी बजत हे 3, 3 बज गे संगवारी हो। संगवारी हो, मोर भाभी चल दिस घर, घर लग गे एकदम सुन्ना संगवारी हो, एकदम सुन्ना लगत हे। भाभी चल दिस घर तो, और अभी पानी गिरत हे और मैं खेत ला जल्दी आ गे हूँ आज। आज 2:30 बजे आ गे हूँ संगवारी हो खेत ला। खेत ला आए के बाद ही पानी गिरत हेवे और हमर घर एकदम सुन्ना लगत हे। लइका मन भी बोलत हे, "बुआ बिना एकदम सुन्ना लगत संगवारी हो, माँ ऐसे, मम्मी ऐसे करके।" तो काकर काकर तरफ एकदम झड़ी करत हे बताहू। हमर तरफ तो आज दिन भर मौसम ऐसने करे रहिस बदली बदली, और अभी भी पानी गिर गे और हमर घर एकदम सुन्ना लगत संगवारी हो मोर भाभी बिना। 3 महीना रहिस बिचारी ह। और ए तनी करत हनी और बहू ह होमवर्क अउ लिशु कर डरिस अपन होमवर्क ल फटाफट। तो चलो संगवारी हो, बाय बाय। छोटे से मिनी ब्लॉग ला देख लू, लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू।